अस्सलामुअलैकुम, कैसे हैं आप सब? उम्मीद है सब लोग ठीक ठाक होंगे। अल्लाह ताला आप लोगों को खुश रखे, आमीन सुम्मा आमीन। चलें जी, इस दुआ के साथ आज के व्लॉग का करते हैं आगाज़। अच्छा जी, रात पानी छानी लगाते रहे हैं और अभी जो है ना उठा हूँ और अम्मी जी खाना बनाने लगी हैं। आप लोगों के साथ सारा सीन जो भी हुआ शेयर करता हूँ। व्लॉग को लास्ट में यहाँ तक देखिएगा। आप ही नहीं है, भाभी नहीं है, भाई अब्बास नहीं है, मतलब दो से तीन बंदे जो है ना हमारे घर में नहीं है। अगर हमारे घर में से एक फ़र्द भी चला जाए ना तो फिर दिल नहीं लगता। तो अभी हम उनको काफ़ी मिस कर रहे हैं, तो कल तक वो वापस आ जाएंगे अल्लाह खैर करे, या बल्कि आज रात वापस आ जाएंगे, वो पहुंच जाएंगे आज रात ही वो। तो अभी जो है ना खाना बनाते हैं, आपके साथ मैं शेयर करूँगा क्या बनाने लगी हैं अम्मी जी। तो चलिए आए जी, आपको दिखाते हैं। मुझे की बना लगे वो किस चीज पे है? हाँ जी, आलू आलू जी, आलू रखे हुए हैं बारीक बारीक करके। एक खाने हैं ऐसे बजी हमारा ने, लेकिन बजी हमारा चले गए फिर। ते हाँ जी, उन्हें रखे से अपने वास्ते। अच्छा जी, हूँ जेड़ा है ना अम्मी जी उन्हें बना लगे हैं। ਕੰਦਾ ਮੈਨੂੰ ਸਾਦਾ ਮੱਖਣ ਵਾਲਾ ਬਣਾ ਦੇ। ਅੱਛਾ, ਆਲੂ ਘੱਟ ਖਾਂਦਾ ਨਾ। ਅੱਬੂ ਜੀ ਆਲੂ ਨਹੀਂ ਪਸੰਦ ਕਰਦੇ। ਅੱਬੂ ਤੇ ਭਈਆ ਬਾਸ ਆਲੂ ਨਹੀਂ ਖਾਂਦੇ। ਭਈਆ ਬਾਸ ਪਹਿਲੇ ਖਾਂਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ। ਇਹ ਗਏ ਸੀ ਇੱਕ ਦਫਾ ਕਰਾਚੀ, ਉੱਥੇ ਕੁਛ ਅਰਸਾ ਰਹਿ ਕੇ ਆਇਆ ਸੀ, ਤਾਂ ਉਸ ਟਾਈਮ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਆਲੂ, ਉਹ ਤੋਂ ਦਿਲ ਚੱਲ ਗਿਆ। ਉੱਥੇ ਇਹਨਾਂ ਆਲੂ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਖਾਦੇ ਸੀ, ਰੋਜ਼ਾਨਾ ਹੀ ਆ। ਹਾਂਜੀ, ਮਗਰ ਲਾ ਲੈ। ਅੱਛਾ ਜੀ, ਮੈਂ ਸੇਬ ਖਾ ਰਿਹਾ बस, एवं कट के नहीं खादा सी, एवं सेब चुक के धोता वाश करके तो एवं असी खाने शुरू कर दिता। मैं अम्मी जी मैंने कि सादा पराठा बना दियो, मैंने सादा पराठा बना दियो, मैं चाय तो अचार ना खाऊंगा, मज़े तो होएगा। अच्छा जी, ये जड़ा वा ना जेदे छोवे ना आलू वगैरह ਇਹ ਅਕਸਰ ਹੀ ਫਟ ਜਾਂਦਾ ਵਾ, ਜਿੱਥੇ ਮੋਟਾ ਆਲੂ ਹੋਏਗਾ ਉੱਥੋਂ ਫਟ ਜਾਏਗਾ। ਫਿਰ ਵੀ ਅੰਮੀ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਮਾਲ ਆ, ਜਿਹੜਾ ਬਣਾ ਲੈਂਦੇ ਆ ਮੱਖਣ ਵਾਲਾ। ਸਾਡੇ ਨਾ ਇੱਥੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਣਾਉਂਦੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਵਾਂ। ਪੇੜਾ ਕੀਤਾ, ਪੇੜਾ ਕਰਕੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਦੂਸਰਾ ਪੇੜਾ ਬਣਾ ਕੇ ਉੱਪਰ ਰੱਖ ਦੇਣਾ ਬਰਾਬਰ। अच्छा जी, काम करी दा ना खेतां च, ते फिर उत्थे जिहड़ा खेतां च काम करिए वो बड़ा हार्ड काम हुंदा वा, ते भुख बड़ी बनने लगदी है फिर। एक अप्पू जी लई मक्खन वाला बनी गया एक मेरे वास्ते। अच्छा जी, असीं इसनूं बोलदे आं दोहरा पराठा, डबल पराठा कह लो। ਜਿਹੜਾ ਇੱਕੋ ਪੇੜਾ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਘੀ ਲਗਾ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ, ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਕਿਹੜਾ ਕਿਹੜਾ ਬੋਲਦੇ ਹਾਂ, ਕਿਹੜਾ ਪਰਾਠਾ, ਮਤਲਬ ਕਿ ਸਿੰਗਲ ਪਰਾਠਾ। ਹਾਂਜੀ, ਉਹ ਤਾਂ ਰੋਟੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਕੇਵ ਸ਼ਕਲ। ਹਾਂਜੀ, ਪਰਾਠਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਉਹ, ਪਰਾਠਾ ਇਹੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮੱਖਣ ਵਾਲਾ ਅੰਮੀ ਜੀ ਹੁਣੀ ਬਣਾ ਰਹੇ ਆ। ਕੁਛ ਲੋਕ ਵਲਾਂ ਵਾਲਾ ਬਣਾਉਂਦੇ ਆ, ਕੁਛ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਬਣਾਉਂਦੇ ਆ, ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਸਿੱਧਾ ਸਿੰਪਲ ਜਿਹਾ ਪਸੰਦ ਆ, ਮੱਖਣ ਰੱਖ ਕੇ ਪਰਾਠਾ ਬਣਾਇਆ ਹੋਵੇ ਅਤੇ ਮੱਖਣ ਵਿੱਚ ਅੱਛਾ ਖਾਸਾ ਰੱਖਿਆ ਹੋਵੇ, ਬੜਾ ਜ਼ਬਰਦਸਤ ਬਣਦਾ ਪਰਾਠਾ, ਮਜ਼ਾ ਆ ਜਾਂਦਾ ਖਾਣ ਦਾ। ਟਰਾਈ ਕਰਿਓ ਤੁਸੀਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮਤਲਬ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਦੀ ਬਣਾ ਕੇ ਨਹੀਂ ਖਾਧਾ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਮਜ਼ੇਦਾਰ ਬਣਦਾ ਵਾ।
मगर शक लाया टोकरे जो पानी दे वो तुसी खायो ना तो मुड़ के फिर मैं बना के दे दिया दो करे रोटी पका के रख दियो पानी ਨਾਲ ਲੱਗਦੀ ਪਕਾ ਕੇ ਰੱਖ ਦਿਓ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਕਿੱਲੇ ਕਿੱਥੇ ਲੱਗੇ ਹੋ ਚਾਹ ਪਾਣੀ ਦੇ ਮਜੇ ਦਿੱਤੀਆਂ ਨਹੀਂ ਹਾਂਜੀ ਚਾਹ ਬਣਾ ਦਿਓ ਚਾਹ ਦੀ ਕੀ ਕੱਲ ਮੈਂ 1 ਵਜੇ ਨੇ ਦਿੱਤਾ ਨਾ ਸਮਾਂ ਚ ਪਾ ਕੇ ਤਾਂ ਚਾਹ ਲੱਗ ਲੈਂਦੀ ਹੈ ਮੈਂ ਖਾਣਾ ਖਾ ਲਵਾਂਗੀ ਸਹੀ ਸਮਾਂ ਤੋਂ ਆ ਗਿਆ ਨਾ ਫਿਰ ਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਦੀ ਚਾਹ ਜੀ ਆ ਵਾਲਾ ਹੈ ਕਹਿਰਾ ਪਰਫਟਾ ਮੈਂ ਤੁਸੀਂ ਅੱਗੇ ਥੋੜੀ ਬਾਲ ਲਿਆ ਮੇਰੀ ਬਾਈ ਚੰਗੀ ਅੱਗ ਬਾਲਿਓ ਅੱਛਾ ਜੀ ਮੈਨੂੰ ਜਿਹੜਾ ਰੜਿਆ ਰੜਿਆ ਪਰਾਠਾ ਹੋਵੇ ਨਾ ਰੜਿਆ ਮਤਲਬ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੋਵੇ ਜਿਹੜਾ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਵੇ ਨਾ ਬੜਾ ਮਜ਼ਾ ਆਉਂਦਾ ਕਰਾਰਾ ਕਰਾਰਾ ਮੈਨੂੰ ਉਹ ਚੀਜ਼ ਪਸੰਦ ਆ ਮੈਂ ਕੋਈ ਐਵੇਂ ਦਾ ਫਿਰ ਖਾਧਾ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਜੀ ਸਾਡੇ ਘਰ ਦੀ ਨਾ ਇਹ ਰੂਟੀਨ ਆ ਮਤਲਬ ਅੰਮੀ ਹੋਣੀ ਬਣਾਉਣ ਭਾਬੀ ਹੋਣੀ ਰੋਟੀਆਂ ਬਣਾਉਣ ਅਤੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਵਾ ਨਾ ਕੋਲ ਆ ਕੇ ਕਿਚਨ 'ਚ ਬੈਠ ਜਾਈਦਾ ਵਾ ਸਾਰੇ ਜਿਹੜਾ ਵਾ ਨਾ ਫਿਰ ਮੇਲ ਬੈਠ ਕੇ ਅਸੀਂ ਖਾਣੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਪੱਕਦੇ ਪੱਕਦੇ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਵਾ ਨਾ ਖਾ ਲਈ ਦੀ ਗਰਮ ਗਰਮ ਰੋਟੀ ਸਾਡੀ ਇਹ ਰੂਟੀਨ ਅਸੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਸਾਨੂੰ ਰੋਟੀ ਮੰਜੀਆਂ ਦੇ ਲਿਜਾ ਕੇ ਦੇਵੋ ਸਾਨੂੰ ਪਾਣੀ ਲਿਆ ਕੇ ਦਵਾ ਦੇਖੋ ਨਾ ਅੱਬੂ ਜੀ ਨੇ ਬੈਠ ਸੀ ਮੈਂ ਪਾਣੀ ਲਿਆ ਦਿੱਤਾ ਵਾ ਔਰ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਅੰਮੀ ਜੀ ਨੂੰ ਪਕਾ ਰਹੇ ਹਾਂ ਪਹਿਲੇ ਅੱਬੂ ਜੀ ਨੂੰ ਖਾ ਲੈਣਗੇ ਫਿਰ ਮੈਂ ਖਾ ਲੂੰਗਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਵਾ ਨਾ ਕਰ ਲਈਦਾ ਵਾ ਅਚਾਰ ਹੈ ਸਾਡੇ ਘਰਾਂ 'ਚ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਕਹਿਣਾ ਜੀ ਔਰਤਾਂ ਨੂੰ ਵੀ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਰੋਟੀ ਪਾਣੀ ਹਰ ਚੀਜ਼ ਮੰਜੇ 'ਤੇ ਦਿਓ ਅਸੀਂ ਇਤਨਾ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਅਸੀਂ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਕਿਚਨ ਬੈਠ ਕੇ ਜਿਹੜਾ ਰੋਟੀ ਖਾਣ ਦਾ ਮਜ਼ਾ ਵਾ ਨਾ ਉਹ ਕਿਤੇ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ ਅਤੇ ਅਸੀਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਖਾਣਾ ਖਾਂਦੇ ਹਾਂ ਪਰਾਠਾ ਬਣ ਗਿਆ ਦੂਸਰਾ ਬਣ ਰਿਹਾ ਵਾ ਇਹ ਹੁਣ ਖਾਊਂਗਾ ਮੈਂ अच्छा जी बाकी जितने भी हैं थोड़ी मोटी रोटी पसंद करते हैं मैं बाद घर में हूँ जो सबसे बड़ी रोटी खाना पसंद करता है मुझसे मोटी रोटी जो हो ना मैं नहीं लेता मैं सबसे बारीक रोटी जो होती है ना मैं वो पसंद करता हूँ वो लेके खाता हूँ अम्मी जी ने अम्मी जी को पता था बारीक पराठा बनाया मेरे लिए स्लिम सा अच्छा जी मेरे पराठे वाली अग देख लो मैं चाहती है ना अम्मी जी हाथ ना सड़ा लियो देख लो इन्नी अग ला देती है मैं ਅੰਮੀ ਜੀ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਨਾ ਮੈਂ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਅਸਲ 'ਚ ਸਹੀ ਪਰਾਠਾ ਜਿਹੜਾ ਮਜ਼ਾ ਆਉਂਦਾ ਵਾ ਨਾ ਉਹ ਤਵੇ ਦਾ ਪਰਾਠਾ ਹੋਵੇ ਉਹਦੇ 'ਚ ਘੇਰ ਜਿਹੜਾ ਵਾ ਨਾ ਬਿਲਕੁਲ ਉਹਦੇ ਅੰਦਰ ਹੀ ਆਉਂਦਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਸਹੀ ਉਹ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਸਹੀ ਆ ਨਾ ਜੀ ਮੁਰਖਣਾ ਮੁਰਖਣਾ ਮੈਂ ਹੈ ਰੜਿਆ ਰੜਿਆ ਕਿ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਕਹਿੰਦਾ ਨਾ ਕੜਿਚ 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 ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆਉਂਦੀ ਬੜਾ ਸਵਾਦੀ ਲੱਗਦਾ ਅੱਛਾ ਜੀ ਮੈਂ ਆਪਣੇ ਪਰਾਠਾ ਜਦੋਂ ਬਣਾਉਣਾ ਆਵੇ ਨਾ ਮੈਂ ਖੁਦ ਆਪਣੀ ਅੱਗ ਬਾਲਦਾ ਹੁੰਦਾ ਵਾ ਦੇਖੋ ਮੈਂ ਹੁਣ ਆਪਣੀ ਅੱਗ ਪਰਾਠੇ ਵਾਲੀ ਖੁਦ ਬਾਲੀ ਆ ਮੈਂ ਜੀ ਥੋੜ੍ਹਾ ਸਾ ਮੱਖਣ ਰੱਖਿਓ ਇੱਥੇ ਆਹ ਮੱਖਣ ਘੀ ਆ ਗਿਆ ਜੀ ਗਰਮ ਗਰਮ ਪਰਾਠੇ 'ਤੇ ਨਾਲ ਚਾਏ ਜ਼ਬਰਦਸਤ ਮੋਲ ਬਣੇਗਾ ਅੱਛਾ ਜੀ ਰਾਤ ਹਮਨੇ ਇੱਧਰ ਪਾਣੀ ਲਗਾਇਆ ਥਾ ਯਹਾਂ ਸੇ ਲੈ ਕੇ ਬਾਗ ਜਿੱਧਰ ਬਾਗ ਆਪਕੋ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੋਊਗਾ ਯਹਾਂ ਸੇ ਲੈ ਕੇ ये सारी पट्टी जो है ना वो सामने इधर सरी नज़र आ रहे होंगे दरख्त वहाँ तक जो है ना हमने रात पानी लगाया था ये वाला हमने तकरीबन जी 7 बजे पानी बांधा था और 12 बजे जो है ना हम लोग बल्कि नहीं 11:30 बजे जो है ना हम लोग फ्री हो गए थे इधर से बाकी पानी जो है ना फिर हमने ट्रैक्टर बंद कर दिया था ट्यूबवेल बंद करके नहर का पानी जो है ना वो बस हमने चारा जो है ना काश्त किया हुआ भैंसों के लिए उसको लगाया था अच्छा जी हमारे ना इधर अमरूद के हमारे अपने रकबे में दरख्त नहीं होता बहुत हमने लगाए हैं बहुत दरख्त लगाए हैं एक पहले इतना बड़ा हुआ था वो सूख गया था अल्हम्दुलिल्लाह अल्लाह का लाख लाख शुक्र है कि ये भाई अब्बास ने लगाया है ये बहुत ज़बरदस्त है ये देखिए 2 अमरूद हैं जी इसके लगे हुए बिल्कुल फ्रेश अमरूद और 2 इधर हैं 4 हो गए एक ये वाला लगा हुआ है ये सामने ये वाला ये और एक ये वाला 4 हो गए बाकी देखते हैं शायद बाकी भी कोई और हो भाई अब्बास कह रहे थे 8-9 हैं मैं कह रहा था कि नहीं 2 हैं या 4 होंगे
चार ही हैं, क्योंकि मैं इधर उस दिन काम कर रहा था तो मैंने उस दिन देखा था, नोट किया था इस वजह से। माशाल्लाह से ये पौधा जो है ना, ये बहुत ज़बरदस्त पौधा है, ज़बरदस्त बिल्कुल। अभी हमने इस रकबे की तैयारी करनी है, बाकी तो तैयार है, बस इसमें साफ़ी लगानी है। और इसमें जो है ना, ये हम लोगों ने मज़दूर को दिया हुआ है कि काट दें, उन्होंने दो क्यारे जो है ना ख़त्म कर दिए हुए हैं, काट के रख दिए हुए हैं। बाजरा एक क्यारा रहता है, और फिर ये बाहर निकाल के बाजरा, इसको भी तैयार करके पानी लगा देना, इसको भी हमने इंशाल्लाह इसी वीक में ये बिजाई कर देनी है। और बाग को भी पानी लग जाएगा, क्योंकि बाग को काफ़ी पौधों को किन्नू वगैरह लगे हुए हैं, फ्रूटर भी लगे हुए हैं। ये किन्नू के पौधे, तो इन्हें किन्नू लगे हुए हैं इधर सामने, और कुछ पौधों को लगे हुए हैं, कुछ पौधों को नहीं लगे हुए। तो बाकी पानी लग जाएगा ना, जिनको लगे हुए हैं तो वो ज़बरदस्त हो जाएंगे, किस्म क्योंकि खाद भी डाली जाएगी ना साथ, तो बड़े ज़बरदस्त किन्नू बन जाएंगे वो भी। ये वाला बाजरा जो है ना, ये भैंसों के लिए बहुत ज़बरदस्त होता है, ठीक है ना। इसका छिट्टा देख लें, बिल्कुल ब्रीक सा, लंबा सा, और इसकी हाइट भी बहुत लंबी होती है। मैं आपको दिखाता हूँ, ये देखिए, इसकी हाइट बहुत लंबी होती है, तकरीबन 10 फीट तक इसकी हाइट होती है, 10 से 12 फीट तक। तो ये जानवर जो है ना, वो शौक से खाते, क्योंकि इस ये वाला बाजरा, ये वाली चीज़ देखें, ये बिल्कुल ब्रीक सा है और सब्ज़ रहता है, तो जानवर जो है ना शौक से खाते हैं इसको। चलें जी, अब इसी के साथ मुझे इजाज़त दें, अपना बहुत सारा ख्याल रखिएगा। ओके जी, अल्लाह हाफिज़।